ଆମେ ଯାଉଛୁ ବୁଲିବାକୁ କେତେ ଦିନ ହେଲା ବୁଲି ବାହାରନୁ ତମେ କୁଆଡ଼େ ଯାଉଛ ବୁଲି ବୁଲି ଚାଲ ଦେଖେଇବି କ'ଣ କରୁଛି ଆକୁ ଦେଖ କେମିତି ଅନୁଛି କଡ଼ନି ଷ୍ଟେସନ କାମ ଚାଲିଛି ଏଇଟା ଦେଖ ଛିଡ଼ା ହେଇଛନ୍ତି ତାଙ୍କର ମା ଝିଅ पते पहुँची गलु रास्ता पाखु जाऊँ पुणी यूटर्न मार्चु तो जाऊँ घर को चली चली चलो बड़े सुंदर गार्डन हेलो बैक रे स्टेशन फ्रंट रे गोटे अच्छी गली से गली देकी जाऊँ घर को चली चली खरारे मस्त लगुच चलो स्टेडियम रे सब ड्राइंग कराई पूरा चारिपट मस्त लगुच गोटे देखा स्टेडियम जोड़े सर तापर आस घर स्टेडियम गलु क्वार्टर रे लगा पहुँचलु घरे पूरा खरारे अवस्था ढिला फैन चलती से हाल खरा के बहुत जे गड़िया तू यार आए रे सीख दीजिए कितने बड़ कितना एक देखो कि
पडायचं बोलली बोलली गाडी किती मस्त देखो पे କେତେ ମସ୍ତ ଲାଗୁଛି ଏ ଗଲା ପୁରା ମସ୍ତ ଲାଗୁଛି ପୁରା ହାଇବ୍ରିଡ୍ କାଢ଼ୁ ହିଁ ନାହାନ୍ତି ଭେଣ୍ଡି ଗଛ କେତେ ଇଏ ୟେଲୋ କଲର୍ ଲଙ୍କା କାହିଁ କେବେ ହଉନଥିବ ଆମର ଲଗେଇନି ଭିତରେ ପଶିଛି କେତେ ମସ୍ତ